अॼु असां ॾिसंदासीं हबल दूरबीनी जूं 13 कामयाबियूं। हबल टेलीस्कोप खां घटि में घटि असांखे हेल ताईं काराइती ॼाण ऐं ज़रूरी मालूमात मिली आहे। नंबर 1 ते काइनात जी उमिरि जो घणो सही अंदाज़ो लॻाइण में मदद मिली। नंबर 2 मुख़्तलिफ़ कहकशान जी रेड शिफ्ट जी पैमाइश कई वई, जंहिंसां काइनात जे फैलजण जी दर्जाबंदी थी। नंबर 3 असांखे उहो पतो पियो त एंड्रोमेडा कहकशां मिल्की वे कहकशां सां गॾु ग्रेविटेशनली बाउंड आहे ऐं ॿई हिक ॿिए ॾांहुं वधी रहियूं आहिनि। 4 अरब साल में ॿई हिक ॿिए में ज़िम थी वेंदियूं। नंबर 4 असांखे उहो पतो पियो त काइनात में खरबें कहकशाऊं आहिनि। नंबर 5 काइनात में कारे मादे जे मिक़दार जो अंदाज़ो लॻायो वियो। नंबर 6 शमसी सयारनि जा केतिरा ई नया चंड दरियाफ़्त कया विया। 7 सयारे में किरण वारे अमल जो जुपिटर शुमाकर लेवी नाले पुछ वारी तारी जो जुपिटर तफ़सीली मुशाहिदो कयो वियो। नंबर 8 शमसी सयारनि मां जेके सयारा गैस ते मुश्तमिल आहिनि उन्हनि जी ॿाहिरीं फ़िज़ा जा तफ़सील वॾे कारे दाग़ जो असल में जुपिटर मुशाहिदे सां उन्हनि ते मौजूदु मुस्तक़िल तूफ़ाननि मिसाल जुपिटर तूफ़ान आहे उन बाबति तफ़सीली डेटा गॾु कयो वियो। जुपिटर ऐं मरीख़ जे वेझो मौजूदु एस्टेरॉइड बेल्ट में मौजूदु शयुनि जो तफ़सीली मुशाहिदो कयो वियो। नंबर 9 असांजी कहकशां में मौजूदु केतिरनि गैसनि जी वॾनि ककरनि जो मुशाहिदो कयो ऐं उन में हज़ारनि तारनि जी पैदाइश जे अमल बाबति डेटा गॾु कयो। नंबर 10 गैस जे वॾनि ककरनि जो मुशाहिदो कयो वियो जिन खे पिलर्स ऑफ क्रिएशन चयो वेंदो आहे ऐं जंहिंजी लट धूड़ खां उथंदड़ ककरनि में हज़ारे नया तारा जनम वठण जे अमल खे अभ्यास कयो वियो। नंबर 11 कहकशान जी पाण में टकराइजण जे अमल जूं तस्वीरूं वरितियूं जंहिंसां उन अमल खे बहितर सम्झण में मदद मिली। नंबर 12 हज़ारे कहकशान जो मुशाहिदो कयो ऐं उहो पतो लॻायो त कहकशान जे मर्कज़ में हिकु सुपर मैसिव ब्लैक होल हूंदो। नंबर 13 हबल डीप फील्ड ऐं अल्ट्रा डीप फील्ड सर्वे में 13 अरब नूरी साल परे हज़ारे कहकशान खे दरियाफ़्त कयो वियो। वधीक साइंसी वीडियोज़ ॾिसण लाइ साइंस जी दुनिया यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करियो ऐं नई वीडियोज़ जी आगाही लाइ घंटी वारे ऑप्शन ते बि क्लिक करियो।